सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। प्रयागराज संगम तट पर पावन पंचकोशी परिक्रमा शुरू। एसआईआर के तहत उत्तर प्रदेश में 2.89 करोड़ नाम मतदाता सूची से काटल जा सका है। जनगणना के तहत अप्रैल से सितंबर तक पहले करावल जा सका है घर के गणना। कुल 5 दिन बाद छोड़ देलन आलोक राज, वो बनावल गए हन बिहार लोक सेवा के अध्यक्ष। अब रेल में सोलर प्लेट से चलत पंखा और एसी। उत्तर प्रदेश के संभल में तालाब पर बनल 3 गो मकान में 2 गो मकान के बुलडोजर से ढाह देवल गेल। फरीदाबाद में ड्रग्स के लेके 2 गुट में होयल पत्थरबाजी। संजीव मुखिया गिरोह के विपुल शर्मा के औरंगाबाद से गिरफ्तार कैल गेल। जेएनयू में प्रधानमंत्री और गृह मंत्री के खिलाफ नारा लगावे वाला छात्र के खिलाफ हो सका है कार्रवाई। ग्रीनलैंड के लेके डेनमार्क के प्रधानमंत्री फ्रेडरिक्सन ट्रंप के दिलन दो टूक जवाब, कहलन कि हम पीछे हटे वाला नहीं। जापान में फिर से आयल भूकंप, तीव्रता 6.4 आंकल गए। ईरान में प्रदर्शन अभी है जारी, अबले 35 आदमी के है मौत के खबर। इजराइल लेबनान पर कैलक हमला, कैकन इमारत हो गए ध्वस्त। नेपाल में भड़कल है सांप्रदायिक दंगा। गया जी के पारा कल 5 डिग्री तक पहुंच गया। 35 गो जैन धर्मावलंबी आर्यकाई महिला साध्वी गया जी पहुंचलन। टेकारी सिंगापुर में वासुदेव ठाकुर और उनकर पत्नी सुग्गी देवी के 21 दिन हो गए मौत। विश्व शांति लेल लद्दाख के श्रद्धालु बोध गया में साष्टांग दंडवत करके कैलन पूजा अर्चना। आओ अब कुछ खेल के समाचार। पूर्व खेल मंत्री और कांग्रेस के वरिष्ठ नेता सुरेश कलमाडी के हो गए निधन। एशेज सीरीज के 5वां टेस्ट में ऑस्ट्रेलिया इंग्लैंड पर कस लेलक सिकंजा। शबीर के 7 विकेट के बदौलत बिहार मणिपुर के विजय हजारे ट्रॉफी में हरा दिलक। ऑस्ट्रेलियाई ओपन जीते वाला के अब भेटाए 25 करोड़ के इनाम राशि। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना दिलका कि इस सीजन के सबला बेसी ठंडा कल माने मंगलवार के गिरल। गिरी थे ठंडा, ठंडा से बचथिन। चल चले एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।